ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ये बजावा रे। गाँव के जम्मो टूरा ओकर बर दीवाना ओ। हाँ, गाँव के जम्मो टूरा ओकर बर दीवाना रे। अउ ओ टूरी बइठे बइठे पिए दारू, काम ओकर चखना ला मंगाना रे। वाला चखना ला मंगाना रे। ये बजाओ रे। लहा ले, लहा ले, लहा ले। चला, अब दोहा मारा, दोहा मारा। वाला, मोटू सेठ, पलंग प्लेट, गाड़ी आया फूट गया पेट। गाड़ी का नंबर 88, गाड़ी गया इंदिरा गेट। ये बजाओ रे। ये काय गा हबीबी, तैं तो एकदम खक्खल बक्खल दोहा मारत हस। कोई लॉजिके नइ हे तोर दोहा में तो। ये बेलीची नागिन निघाला। होय, होय। मुन्नाच्या गोळ्याला लागला। होय, होय। हाँ, बेलीची नागिन निघाली, मुन्नाच्या गोळ्याला लागला। बजाओ रे। ये बजाओ रे, बजाओ रे, बजाओ रे, बजाओ रे। ये कट्टा कट्टा, कट्टा कट्टा, कट्टा कट्टा, कट्टा कट्टा, कट्टा कट्टा। अरे बाप रे, करिया काका कहाँ रे भिड़ू लोग? उसके बिना तो मजा पूरा किरकिरा हो जा रहा है रे भिड़ू। हव गा संजू बाबा, तैं सही कहत हस। साले काका करिया देख ना, अभी ले कतका टाइम हो गे, आए नइ हे। ये साला करिया हे ना, असनेच करथे। अपन ह कहे रहिसे आघू ल आना हे कहिके, वो अपने नइ आए हे। तेकरे कथंव मैं ह करिया आदमी मन के ऊपर विश्वास नइ करना चाहिए कहिके। तो कहे के मतलब का यार गोल्डी, करिया तो महूं हंव। मतलब तैं ह मोरो बेइज्जती करत हवस। असना करिया तो भाई के मैं एकरा नइ रहा जात हंव, तुच मन बजावा नंगारा ला। अरे तैं कहाँ करिया हस यार दार वाला, तैं तो सांवला हस सांवला। हे, तैं सही कहत हवस तैं अच्छू, मैं करिया नइ हंव। हाँ हो भैया दार वाला, तोला सही कहत हे अच्छू भैया, तैं करिया नइ हस। तभे गा मैं हा अपन आप महसूस करत रहेंव कि महूं बने गोरिया हंव कहिके। अउ ना जे दिन ले मैं हा ओ शाहरुख खान के फेयर हैंडसम वाला क्रीम ला लगात हंव ना, ओ दिन ले ना मोर चेहरा म थोड़ा अउ बनेच निखार आए हवे। महूं हा ना अपन आप म महसूस करथंव कि मैं हा बनेच गोरिया हंव कहिके। लेकिन मैं हा आदमी मन ला बता के काइच पाहंव कि मैं गोरिया हंव। ओकरे बर चुपचाप रहिथंव गा। लेकिन ना अब ले कोई चुपचाप नइ रहना हे। अब मोर सामने कतको गोरिया से गोरिया टूरी आए, सब ला लाइन मारिहंव। पहिली मैं हा ना कोई भी गोरिया टूरी ल देखंव त अपन आप ला मने मन म रिजेक्ट कर लेवंव। गोरिया गोरिया टूरी मन ला पटाहंव कहिके देखंव ना त मोर अंतरात्मा हा कहे कि मैं हा ओ टूरी मन के लायक नइ हंव। लेकिन आज तुमन हा मोर सुंदरता अउ गोरियापन से अवगत करा के मोर कॉन्फिडेंस ला फुल बढ़ा देहा। अब देखिहा बाबू रे, आज के बाद ना मैं जतका गोरिया टूरी मन ला लाइन मारिहंव। हाँ, अउ करिया रेट्ठी टूरी मन ला देखबे भी मत। ओ मन ला ना हमन बर छोड़ देबे। हाँ, आ गे रे, महूं आ गे हे। साला करिया, अतके बेर म आत हस? हमन ला आघू बढ़ा के साला एकरा जोगवात हस। बाबू रे, तैं का जानबे लेट काबर होइस तेला? काबर लेट होइस तेला बताबे? बाबू रे, एक से एक दोहा याद करत हे, तेकरे सेती लेट हो गे आए म। तुमन तो साला हो, एको ठो दोहा याद करके नइ आए हो। असने गदर गदर करके बजात हो। पूरा खक्खल बक्खल। लेकिन करिया काका, तुमन सही गधा नो हरे। हालांकि लेट मा, लेकिन एक से एक दोहा याद करके आ। हाँ ठीक, चल मार तैं एको ठा तैं हा। देन त पखरा वखरा। साला करिया सीधा दोहा मार। हाँ हाँ ठीक हे ना बे। हाँ। चलते चलते हाथों में रुमाल आ गया और पीछे मुड़ के देखा तो नया साल आ गया। ये बजाओ रे। साले करिया, हमन ए जगह हैप्पी न्यू ईयर मनाए नइ आए हन, होली मनाए आए हवन। साला नया साल वाला शायरी मारत हवस, गदहा कहीं के। रुक ए पाती, मम्मा सो वाला शायरी मारत हंव। अंधियार म माल मिले गे रहेन त अच्छू कहिस टार्च ला मत बार। हाँ, हाँ, टार्च ला मत बार। अउ टूरी के दाई बाबू मन धर डारिस अच्छू ला, त परिस फुल मार। ये बजाओ रे, बजाओ रे। रुका, रुका, अबे महूं शायरी मारिहंव। ओ कलवा दार वाला, अब तहूं शायरी मारबे। देख भाई काका, मोला कलवा मत कही, मैं सांवला हंव, सांवला, कलवा नइ हंव। त आज ले मोर नाम सांवला दार वाला हे, करिया मत कबे अब मोला। हे साला करबोंगवा दार वाला। कोन गधा चुतिया साला तोला सांवला कह दिस रे, ओकर आँखी फूट नइ जाए। सब कोई कथे गा मोला सांवला दार वाला कहिके, एक झन तैं हरस जे करिया कथस। तोला सांवला कहने वाला आदमी सबले बड़े महामूर्ख अउ चुतिया हे। हाँ? वो हल्ला काका मियाँ, हाँ बाय मत गोठियाती रे बाबा, झगड़ा काहे हो रही है? अरे रुक तो गा हबीबी, दार वाला ला ओकर असलियत ला तो बतान दे। अरे सुन अब एती, तोर लिए एक ठा शायरी। तालाब ला छत्तीसगढ़ी में कथे तरिया, अउ दार वाला हवय सबले बड़े करिया, अउ तुतक तुतक तुतिया। दार वाला ला जे मन ह करिया नहीं समझे, ते हरे सबले बड़े चूतिया। बे साले करिया, दार वाला ला सावला हमी मन ह कहे रहेन। साला हमन ला चूतिया कथस तैं। अबा, अबा, का कहे त तुमन कहे रहा? हाँ, साला करिया हमी मन कहे रहेन दार वाला ला सावला कके। अब लेवा त भाई के सावरी। लेवा त बजावा नहीं यार। न, न, नहीं बजावा, कर लेवा, लेवा, दूसरा वाला शायरी मारत हा। कैसे का संजू बाबा? हाँ, दूसरा वाला मार रे बाप, नहीं तो तू मार खा जाएगा रे भिड़ू। दहेज नहीं पाए त अपन डौकी ल भात दार भात मार। हाँ, हाँ, मार। अउ 3-4 दिन बाद होली तिहार, बजाओ रे। रे टूरा हो, आधा आधा रात के टीपा ऊपर बजात हा। खुद तो पढ़ना लिखना नहीं है, ऊपर से पढ़त लिखत हे ते लइका मन ला डिस्टर्ब करत हा। अतका बेर ले कोन पढ़थे हो? तहूँ जानबूझ के लड़ाई करे बाहर से जगह। कोनो पढ़े चाहे मत, मोर बेटी पढ़त हे, बंद करा तुमन के बजई ला। बड़ पढ़ंती ने तोर बेटी हा। त तोरे सही जान डरे रोगहा छुछंदरा। ए बड़का दाई, तैं आय बाय मत कर मोला। ए, ए, सुन ना बेटी, तोर बेटी ह पढ़ंती ने त ट्यूशन काबर जाथे हो? हाँ, हाँ, जाथे हो। स्कूल में होथे टेस्ट परीक्षा, त हमेशा कम नंबर पाथे हो। हाँ, हाँ, कम नंबर पाथे हो। अउ रात में पढ़े के बहाना अपन बॉयफ्रेंड मन ला मोबाइल में गोठियाथे हो। बजावा मत, भागा रे, मार पड़ही। रुक भड़वा पुर गे तोर। आई नहीं। मोर बेटी ला मैं कबे रोका। त तोर मुंह खोल में थोड़ी ना बजात हे ना। रोगहा तमन के घर तक आवाज जात हे ना रे भड़वा, ये ले चाट ले। आई नहीं, छोड़ ना वो। ए ले भड़वा। ए चटा चट चट चट। छोड़ ना वो, छोड़ ना वो, छोड़ ना वो।